بلغ العلا بكماله كشف الدجى بجماله حسنت جميع خصاله صلوا عليه وآله او फुल नहीं है जो फूल में वो नहीं और वो दिल नहीं है जो दिल में अल्लाह नहीं बलगल उला बिकमालिहि कशफत दुजा बिजमालिहि हसनत जमीउ खिसालिहि सल्लु अलैहि व आलिहि ला इलाहा इल्लल्लाह जोरे ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा আসমান জমিন গায়রুল্লাহ আসমান জমিন গায়রুল্লাহ সিজদা করব এক আল্লাহ লা ইলাহা ইল্লাল্লাহ লা ইলাহা जन्नत जहन्नम गैरुल्लाह जन्नत जहन्नम गैरुल्लाह सिजदा करबो एक अल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा मानव दानव गैरुल्लाह मानव दानव गैरुल्लाह सिजदा करबो एक अल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा बाजार माजार गैरुल्लाह बाजार माजार गैरुल्लाह सिजदा करबो एक अल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा पीर फकीर गैरुल्लाह पीर फकीर गैरुल्लाह सिजदा करबो एक अल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रासूलुल्लाह महाविश्वेर स्रष्टा गोटा विश्वेर स्रष्टा तिनी के जिनी स्रष्टा तिनी आमादेरके मालिक तिनी आमादेरके और आमरा तार गोलाम आमरा गोलाम कार आल्लाहर नाम यदि आमरा जोरे नेই आमादेर गुनाह होबे ना सब होबे आल्लाहर नाम যত জোরে নেবেন बातिलेर अंतर तत प्रकम्पित होबे कत बड़े ठीक ना आमादेर स्रष्टा आमादेर रब आमादेर मालिक के अल्लाह तार गोलाम हये एखाने बसेছি प्रशंसा करते होबे कार आल्लाह पाकेर प्रशंसा दिए शुरू करছি আল্লাহ রব্বুল আলামিন বলেন আলহামদুলিল্লাহি রাব্বিল আলামিন সমস্ত প্রশংসা একমাত্র কার জন্য কারণ তিনি গোটা জাহানের মালিক সুবহানাল্লাহ বলেন আমার বন্ধুগণ আকাশ এবং পৃথিবী सब किछु एक महाविज्ञानीर निदर्शन
যিনি সমস্ত বিজ্ঞানীদের বিজ্ঞানী, সমস্ত গবেষণকের মহাগবেষক, সমস্ত রাজা রাজা, সমস্ত বাদশাহের বাদশাহ, গোটা জাহানের মালিক আল্লাহ রাব্বুল আলামিন। তিনি বলছেন আল্লাহু গনিয়ুন ওয়া আনতুমুল ফুকারা। আল্লাহ রাব্বুল আলামিন তিনি কেবল ধনী, আর সারা পৃথিবীর যত রাজা বলুন, বাদশা বলুন, আমির বলুন, ওমরা বলুন, যা বলুন, সব আল্লাহ পাকের কাছে তেমন। আপনাদের প্রত্যেকের দানে দানে বারে বারে যত ভিক্ষুক যায়, খয়রাতি যায়, আল্লাহর হস্তে কিছু দেন, টাকা দেন, পয়সা দেন, তারা আপনার কাছে যেমন, সারা পৃথিবীর সমস্ত রাজা বাদশা আল্লাহর কাছে তেমন।